पशु आहार केंद्र म खाद्य एवं औषधि विभाग ह छापा मारिस। भाटापारा के पशु आहार केंद्र म लगातार पशु मन बर प्रतिबंधित दवाई बेचे जाए के शिकायत मिलत रहिस हे। सूचना म खाद्य एवं औषधि विभाग के पांच सदस्यीय टीम ह संदेही तीन दुकान म छापा मार कार्रवाई करिस, जेमा दुकान मन ले प्रतिबंधित लगभग 150 ऑक्सीटोसिन दवा के बाटल बरामद करे गए हे। ओला टेस्ट बर लैब भेजे गइस, जिहां ए दवाई के परीक्षण के बाद दुकानदार मन ऊपर औषधि अउ सौंदर्य प्रसाधन एक्ट के तहत कड़ा कार्रवाई करे जाही। ए दवा के इस्तेमाल दूध देवइया मादा पशु ऊपर इंजेक्शन के माध्यम ले करे जाथे, जेखर ले पशु के शरीर म खून के संचार तेजी ले होथे अउ मात्रा ले अधिक दूध पशु द्वारा मिलथे। ए केमिकल युक्त दवा पशु मन के स्वास्थ्य बर खतरनाक हे। केमिकल के कारण पशु मन के उम्र ले पहिली ही मौत हो जाथे। अब जब प्रतिबंधित दवा के प्रभाव पशु मन ऊपर अतका हे, त एखर ले प्राप्त दूध, जेन ला हमन पीथन, त हमर स्वास्थ्य के ऊपर कतका असर होही। यही वजह हे कि आम लोगन गंभीर बीमारी के चपेट म आके अपन जान गंवात हे। जो कि हमारे खाद्य एवं औषधि प्रशासन के नियंत्रक के निर्देशन से हुआ है और साथ ही साथ जो एसडीएम सर हैं और भाटापारा शहरी थाना के जो टीआई सर हैं, उनके निर्देशन में हुआ है और जिसमें कुल तीन जगह कार्रवाई की गई। एक अजय पशु आहार, जो ये मंदिर के पास है, वहाँ पर सती मंदिर के पास, वहाँ पर कार्रवाई हुई। वहाँ टोटल 102 ऑक्सीटोसिन की बाटल पाई गई, जो कि संदेहास्पद ऑक्सीटोसिन लग रहा है और उसको जांच व परीक्षण हेतु जो है लैब में ड्रग टेस्टिंग लेबोरेटरी कालीबाड़ी रायपुर में भेजा जा रहा है और जांच पश्चात जो है उसमें कौन सी दवाई है, क्या है, वो कंफर्म होगा, फिर आगे की कार्रवाई की जाएगी। और वहाँ पर टोटल जो है 102 बाटल जब्त किया गया। उसी तरीके से रामसागर पारा के दो किराना दुकान, एक हरिराम यदु के नाम से है और एक सिधिया यदु के नाम से है। तो हरिराम यदु के यहाँ 23 बाटल टोटल पकड़ाया और सिधिया बाई यदु के यहाँ जो है 17 बाटल पकड़ा गया। उसमें औषधि एवं सौंदर्य प्रसाधन एक्ट जो है उसके तहत कार्रवाई की जाएगी।